सब भाइयों को प्रेम भरा राम राम। सब कोई शिव और शक्ति मनोरथ पूर्ण करे। तो भाई पांडुओं री बात, यूं तो पार्ट तो मोटा हुवे, मैं वीडियो बनाया बींगे हिसाब हूँ चौथो वीडियो है। तो महाभारत, शांतनु राजा सत्यमती को ब्याव कियो, रोणी बनाई लाया। बी रोणी के सत्यवती रे गर्भ हूँ दो पुत्र होया। एके रो नाम चतुर्वीर्य हो, एके रो नाम गदरव हो। दो पुत्र हा, जना मोटियार होया। एर पिता तो पहली बूढ़ा ही हा, शांतनु राजा स्वर्गवास हो गया। स्वर्गवास हो गया। एर जना सत्यवती भीष्म पितामह ने कह्यो के ओ दो पुत्रों की हमें अच्छी लड़कियों देख, एर अच्छी राजकुमारियों देख, ओंगी शादी करो। जना भीष्म पितामह एक राजा के सवर रचायोड़ो, बी राजा रे तीन लड़कियों ही। तीन लड़कियों ही, तीन लड़कियों रो सवर रचायोड़ो। एन बित राजा पूरा ही देरा राजा बुलायोड़ा। एन भाई लड़कियों आपरो वर पसंद करी और वरमाला घात। तो बी टेम रे मो बोने हथनापुर ने बुलायो कोई। तो हथनापुर ने शांतनु राजा रे यो एक पहली भळे रोणी। तो बा शांतनु राजा कोई कारण हूँ, मतलब, वनवास दिकाड़ दियो। कोई के सूरज भगवान बांगे घरे आयो रो, कोई कहीं के जो भी घटना हुई बा रोणी राजा ने हुणा दीवी, राजा भी रोणी ने वनवास दे दी। तो भीष्म पितामह बे सवर में रथ लेन गया, जना बे वरमाला हुई लेन तैयार हुई, बी टेम में गया। तो भाई भीष्म पितामह रे हामे तो युद्ध करण री तो कोई री हिम्मत ही कोनी। जना भीष्म पितामह कह्यो, भाई युद्ध करणो होवे तो मैं हूँ करो, नी तो आ तीन ही राजकुमारियों ने हूँ ले जूँ और मेरे भाइयों को हाथे ओंगी शादी करूँ। जना भाई कह्यो, राजा एन कह्यो, भाई न्याय है ओ, इयो कह्यो तो भीष्म पितामह रुकिया कोनी। एर बो लड़कियों ने तीनों ने हाथ झाल परो रथ में बनाई दीवी। एर युद्ध रे वास्ते ललकारिया तो कोई भी आयो कोई नहीं। जना एक राजकुमार जको बी लड़की हूँ प्रेम करे वो आयो तो भीष्म पितामह हरा दियो, एर बीने जीवन दान खत्म कियो कोनी, जीवन दान दे काढ़ियो। तो राजा लियायो बो तीन ही लड़कियों ने, एक रो नाम अंबिका, अंबाली, अंबा। बे दो तो आपरे भाइयों रे साथे शादी कर दीवी। एर तीजोड़ी लड़की बची, बा वरमाला लेन तैयार हुई। भीष्म पितामह ने कह्यो, थे आप मेरो सवर में हाथ पकड़न लाया हो, हूँ तो थारे हाथे शादी करूँ। भीष्म पितामह अनकारी कर दीवी कि भाई मेरे तो प्रतिज्ञा लियोड़ी है, आ पृथ्वी और वो जीवन रही जिते मैं तो शादी करूँ कोई नहीं। जना बा लड़की बे तो रवानी हुई। जना फिरते फिरते किणी कह्यो, भीष्म पितामह रा गुरु है, भीष्म पितामह रा गुरु परशुराम जी गुरु है, परशुराम जी रे कोडे जा परी, परशुराम जी हमझाई जको शादी कर लाई। बा अंबाला गी परी भीष्म पितामह परशुराम कोडे, परशुराम रा जान पग पकड़ लिया। पग पकड़िया जना पूछ्यो, तू कुण है, क्यों आई? जना के मेरे पिता ने सवर रचायो, मतलब ब्याव रे लिए सब राजाओं ने निमंत्रण भेजियो, आया, एर बीरे मूं हाथ पकड़न भीष्म पितामह ले गया। अब भीष्म पितामह मने अपमानित कर एर निकाल दीवी। अब नी तो कोई दूजो राजकुमार मने परणीजे, एर नी भीष्म पितामह परणीजे। मेरी जिंदगी खाल दी। एर आप हालो भीष्म पितामह ने हमझाओ। जना परशुराम जी आया, आ परान भीष्म पितामह जी ने हमजाया, कह्यो क्यों तो ईं लड़की ने परणीज, नी तो मैं हूँ युद्ध कर। जना भीष्म पितामह युद्ध मंजूर कर लियो, पण ब्याव तो हूँ करूँ कोनी। जना परशुराम कह्यो, हूँ तने हरा एन ईं लड़की ने परणाऊँ। जना बिन कह्यो, आप मेरे गुरु हो, पण आप ललकार रहे हो, तो मैं युद्ध जरूर कर लेऊँ, पण ब्याव तो मैं प्रतिज्ञा लीवी री है मेरे पिता रे जीवन सुख रे लिए, और मैं प्रतिज्ञा भंग करूँ नहीं। तो 18 दिन बहुत महाभयंकर युद्ध चल्यो, 28 दिन बहुत भयंकर इतो आपस में युद्ध चल्यो, कई कई बार मूर्छित होया। तो बुने भी गंगा को पुत्र हो, तो गंगा आशीर्वाद देण ने आवे री, सब देवताओं रे भीष्म पितामह ने आशीर्वाद दियोड़ी। तो मूर्छित होवे तो बे आशीर्वाद दे, पासो खड़ो हो जे धनुष लेरो। 18 दिनों ब्रह्मा और विष्णु दोनों बीच में आर और युद्ध को दोयों री विजय, बी में भीष्म पितामह री विजय मानी। और ये लड़की देख लियो, अब परशुराम ही हार मान लीवी। अब तो बिन बहुत कठोर, बिन प्रतिज्ञा लीवी कि मैं भीष्म पितामह आपरो वध करूं। बा प्रतिज्ञा ले परी बिन बहुत कठोर तपस्या कीवी। ब्रह्मा जी हूँ वरदान लियो, जना कह्यो मैं भीष्म पितामह ने मारूं। जना ब्रह्मा जी कह्यो तू मारे है कोनी, पण मारण रो कारण तू बणजी। भीष्म पितामह तेरे ही कारण हूँ मरी। वो वरदान दे दियो। बेर गी जन्म रे मो बा लड़की तपस्या कर, द्रुपद राजा यज्ञ कियो, द्रुपद राजा रे कोई पुत्र नहीं हो। जना बीने गुरु द्रोण अपमानित कियो, तो बिन गुरु द्रोण रे लिए युद्ध खत्म करने रे लिए यज्ञ कियो। जना बीरे मो पहली पहली लड़की पैदा होई, बींगो नाम द्रौपदी हो। बेर गो पुत्र निकल्यो, बो वरदान दियो के भाई ओ गुरु द्रोण ने खत्म करी। तीजो शिखंडी पुत्र रे जन्म में बी कुंड में पैदा होयो के वो भीष्म पितामह रो मृत्यु को कारण बणी। और उन्हें वो लड़कियों ने ले गया, शादी कीवी, तो वीरे मो भाई दो कारण बतावे है। कोई तो कहे के बोंगे मनस्या रो पाप लाग गयो, और कोई बतावे है बोने के बोने गधर्व, मतलब देवता ने गधर्व दो योनि होया करे। एन बे दो ही खत्म हो गया। तो बीरे मो कई बतावे, मतलब भीष्म पितामह माथे बोने मनस्या रो पाप लगा लियो। बो के करतो सत्यवती ने भीष्म पितामह तारीख री मतलब ग्रंथ हुणातो, ज्ञान री बातों हुणातो, तो बोने एक दिन मतलब ओ हमें कुलजग में मनस्या रो पाप लागे कोनी, मतलब मन में कोई जाण ले बो मनस्या रो पाप के। जिना बोंगे मनस्या रो पाप लाग गयो, जिना बे उन्हें फिरिया के पूछ्यो के भाई मनस्या रो पाप किने लाग जे तो बो कीकर उतरे। जिना मिनखे कह्यो, आपरे राज में भीष्म पितामह ऊपर कोई वैज्ञानिक कोनी, आप भीष्म पितामह ने ही पूछो नी। तो एक दिन बे भीष्म पितामह रे कोठे बे परा एन पूछ्यो, पहली कोई दूजी बातों पूछी ज्ञान री, पछे पूछ्यो कोई मिनख ने मनस्या रो पाप लाग जे तो कीकर उतरे? तो के भाई मनस्या रो पाप लाग जे तो वो काशी रे हद में जे एर दो रंदरोई वनवास में बरकत होवे, बे खोगाल, एन एक होवे तो एक, एन दो होवे तो दो बरकत खोगाल, एन बोरे बो बे, एन जीवती अग्नि में भस्म हो जे तो बो पाप भेळो ही भस्म हो जे। जिना बे के गया दोई, देखो काशी में दो बरकत खोदारिया खोद परान दोंगे मो बैठा, एर बे परान के हल खड़न आलो हली जे ओ बीने कह्यो के मारे थोड़ी तूली देतो जा। बिन कह्यो भाई मैं हूँ ओ पाप करीजे कोई नी। जिना बोने कह्यो जा तेरे भरे भादरुए रे मो झोलो बे। के ओ बोंगे हराप दियोड़ो, आज भरे भादरुए रे मो झोलो लागे। जिते आयो घोनो रो गाळियो, बीने कह्यो, मोटी मारे थोड़ो लोंपो दिखाड़ दे कनी। तो के एक काम मेरा, बिन लोंपो ठोक्यो, बीने कह्यो के जा तेरे चैत काळे उनाळे रो के चैत पोंगारी, एन धड़ रे हरी होई, एन फूल एन खोखा न आई। के भाई ये दो प्रकार री बातों है, जको लगभग दो ही हाची है। भाई बे तो दो ही खत्म हो गया। अब राज रे मो थोड़ो घणो दिनों पतो लगायो तो कह्यो भाई बे तो दो ही राजकुंवर खत्म हो गया। अब राज गादी माथे ही भीष्म पितामह बैठे नी, एर अब विंगे वंश रे मो कोई गादी माथे बैणियो ही रह्यो कोई नी। हमें माता सत्यवती कह्यो भीष्म पितामह ने, आप शादी करो, आप नी बो तो शादी करो, आपरे पुत्र होई बो गादी माथे बेई, एन अपने वंश ही खत्म होवे ई जग्या हूँ। भीष्म पितामह तो मानी कोई नी। जिना सत्यवती ने याद आयो के भाई अपने एक पुत्र है पहली, बीने याद कियो वेद व्यास ने। वेद व्यास ने तो के वसन दियोड़ो, याद करते ही आया, तैयार हो गया। कह्यो माता बोल। तो के भाई तू ई वंश में मेरो पुत्र है, एन राजगादी माथे बे। तो के माता मैं तो राजगादी माथे तो बूं कोनी, तपस्या करूं। तो के आपरे ए जकी दो राणियों है, पुत्र दे सकूं, मनस्या रो पुत्र दिखाड़ दे। तो के पुत्र ही दे। जिना वेद व्यास जी एक कमरे में बैठ गया और उन्हें के हमें भाई रोणी ने, मोटी मोटी रोणी बीने कह्यो, कपड़ा उतार, नगम होन मेरे धकर निकले, एर मैं आशीर्वाद देऊं पुत्र होय जे। तो मोटोड़ी रोणी लाज रे कारण आंख्यों बंद कर ली। हर एक चीज लाज केंगी है आंख्यों री। जिना आंख्यों बंद कर ली, एर आशीर्वाद दी, जा, तेरे पुत्र होई पण होई अंधो। आई माता कह्यो, भाई इंगे पुत्र होई पण होई अंधो। अंधो होई ना के राज रे हकदार गादीदार रो वे कोनी। जना दूजोड़ी रोणी ने कह्यो, दूजोड़ी रोणी थोड़ो लारे तो हैंग निकलियो तो थोड़ो के पेडू माथे काई लगा काढ्यो। जना बा निकली, बीने आशीर्वाद दीवी के जा, तेरे बढ़िया पुत्र होई, सूरवीर होई, बहुत बड़ो लोंठो होई, पण एक पिंड रोग शरीर में रही। ते पिंड एक पेडू माथे मेट लगाड़ो काई लगा दियो। जान माता सत्यवती पूछ्यो, बताओ, तो के इंगे पुत्र तो बड़ो बलवान होई, बड़ो ज्ञानी होई, बड़ो धर्मात्मा होई, पण एन मेरो पूरो कहणो मान्यो कोनी, थोड़ोक शरीर में पीड़ोन रही, पिंड रोग रही। माता एक बोंगी दासी ही, बी दासी ने बेरगो कह्यो, तोन जा। बा दासी रमती खिलती निकली, जा के तेरे एड़ो एक बड़ो धर्मात्मा पुत्र होई, बड़ो ज्ञानी होई, बड़ो विज्ञानिक होई, एर बीने अगम पसम री हूजी, जा एड़ो तेरे पुत्र होई। बो तीनों ने आशीर्वाद दिकाड़ दीवी। एर बोंगे पुत्र जलम्या। बी मोटोड़ी रे धृतराष्ट्र जलम्या, अंधो हो जलम रोई। दूजोड़ी रे पिंड राजा जलम्या, पांडुओं को पिता। एर तीजोड़ियों रे विदुर जलम्यो, जको विद्वान, बहुत बड़ो विद्वान विदुर। विदुर धर्मराज रो अवतार हो। धर्मराज ने एक ऋषि हराप दिकाड़ दियो। बी हराप रे कारणे मनुष्य जन्म धरती माथे आणो पड़्यो। एर बो ही आगे हुणाऊं। अब सब भाइयों को प्रेम भरा राम राम। छोटो वीडियो बढ़िया रे, देखणा हुवे तो हैंग ही बे ला रहा हूँ। चार ही वीडियो देख ली और भले धके बणातो रहूँ। एन छोटो वीडियो फोरो देखी जी कम टेम में। एन प्रेम भरा राम राम, कोई गलती होवे तो माफ करियो, देखियो, शेयर करियो, सब्सक्राइब करियो, लाइक करियो, एन प्रेम हूँ देखियो, एन सब अगली पुरानी ज्ञान री बातों देखणे हूँ ज्ञान बढ़े, बुद्धि बढ़े, धर्म बढ़े, धन बढ़े, सब ही महाभारत एक महान धार्मिक ग्रंथ है। वेद व्यास ने लिखियो 18 ग्रंथों में महाभारत एक ग्रंथ है। सब भाइयों को राम राम, प्रेम भरा।